हाय दोस्ती मान, गुड इवनिंग, जोहार, जय यीशु सब बन के। तो मैं एखन बताबो मोर फास्ट पेमेंट कितना अलग और फास्ट पेमेंट आवे के लगिन कितना दिन लगलक और इकर लगिन कितना मेहनत लगलक, क्या करे पड़लक मुके, इस सब मैं रावरे मन के एखन बताए जात हो। तो बने रहो मोर वीडियो में और आम तक बने रहो और लास्ट में मैं बताबो कि आखिरकार इतना मेहनत के बाद में भी पेमेंट मोके यूट्यूब कितना दिलक पैसा, कितना व्यूज अलग, कितना एखन सब्सक्राइबर है और कितना पेमेंट अलग मोर, ओके मैं बताए गोला हो। तो चला मोर वीडियो में बने रहा। तो मैं जैसे मैं कहलो कि मैं एखन आज बताए गोला हो कि मोर YouTube fast payment कितना अलग, तो के मैं एखन बताबो और कितना व्यूज आहे एखन तक, कितना व्यूज आवेल मोर वीडियो में और कितना दिन लगलक मोर फास्ट पेमेंट आवे में, का का मेहनत करे पड़लक, कितना का होए करे पड़लक और मैं फास्ट पेमेंट पालो मैं, तो ओके मैं बताए जात हो। तो सो मन सुना एखन से करे कम से कम मोके यूट्यूब में काम करा तो से 1 साल हुई है, 1 साल, और यूट्यूब 1 साल के बाद मुझे पेमेंट मिलला। तो कितना पेमेंट मिलला वो सब मैं बतात हो। तो मोर वीडियो में तो देख रहा बा ज़्यादा व्यूज नहीं आवेल, कम से कम 1000, ज़्यादा से ज़्यादा 1000 जाए, 1500 के बीच में आवेल, ज़्यादा व्यूज नहीं जाए। फिर भी मैं एखन आज बताबो कि कितना पेमेंट आहे मोर। तो इस सब के रौरे के सपोर्ट के रहे द्वारा होए पड़लक, तो रौरे के बहुत बहुत धन्यवाद। रौरे मुझे सपोर्ट कर ली फर्स्ट से लास्ट तक और एखन तक भी सपोर्ट करती रही। रौरे के सपोर्ट के द्वारा है मैं इतना तक एखन तक पहुँचो, तो इस कर लेकिन बहुत बहुत धन्यवाद। एखन तक मोर सब्सक्राइबर ज़्यादा न है, 10K plus से हैं, 10K plus ज़्यादा नहीं है, 10K plus है। और व्यूज तो रौरे मने देखत रहा कि कितना कितना आवेल, ज़्यादा नहीं आवेल, 500 या 1000 के भीतर ही आवेल। तो इसमें हम मुझे सपोर्ट करते रहा, ज़्यादा व्यूज ने मोर चैनल के मोर वीडियो के देखा और कमेंट मन भी करा कितने लगल कितने नहीं। और मैं तो पहले ही बताया था कि 1 साल लगला चैनल खोल सके और एक में ज़्यादा अच्छा अपना वीडियोस में डाली, लेकिन अपना खास कर के फिर भी सपोर्ट करते रहा और सपोर्ट करवा भले और अच्छा अच्छा हमें वीडियो लाना। और पेमेंट के बात करबो तो एखन तक ले मोर पेमेंट नहीं आहे, कारण कि उतना ज़्यादा व्यूज नहीं जाएला, तेकर लगन पेमेंट नहीं आहे। पेमेंट आवी बहुत जल्दी आवी। और बहुत मन कहें party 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 कहा था, एखन तक ले जे भी देखें पार्टी पार्टी कहें, तो चिंता ना करा, पार्टी सबके मिली, पूरा सबके मिली, खाली सपोर्ट करते रहा। इसमें है पार्टी मिली, पेमेंट आवी, कहूँ नहीं जाए पेमेंट आवी, लेकिन तनी एखन व्यूज मन उतना नहीं जाते कि पेमेंट उतना नहीं आते, मैंने क्या कहबो कुछ पेमेंट आवे के लगे कितना डॉलर कर मिनिमम डॉलर के जरूरत है, तो डॉलर नहीं बनी है उतना एखन बानी। तो मैं सब देखाबो, चिंता ना करा, पेमेंट आवी, पेमेंट आए गया तो आए गया तो बहुत मन कहें, तो पेमेंट नहीं आए मोर, मैं क्लियरली तोहर के बता देता हूँ पेमेंट नहीं आए, पेमेंट आवी, पेमेंट आवी होले मैं सबके बताबो, सबके वीडियो के साथ में सबके पता चल जाए कि पेमेंट कितना अलग और कितना अलग और कहिया आई, सब पता चल जाए। तो इसमें सपोर्ट करते रहा, पेमेंट ज़रूर आई और जब पेमेंट आई होले मैं जरूर मन के जरूर बताबो और जरूर पार्टी देबो, चिंता ना करा, पार्टी लगे कहियो चिंता ना करवा, पार्टी सबके मिली। तो इतना है, thank you so much, bye bye.